नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज रंगदारी वाला गाना लिखे आइल बानी। ब्रांड गाना बा। आप सब कलाकार जे भी गावे चाहता तो गा सकता। आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी। सुनी मुखड़ा में लगी पहले कैसे कहती है। तू कोइल छोड़ द ए बाबू गुंडा गरदी तहरा से हमर बा ए सुनाए तने अरजी। तू कोइल छोड़ द ए बाबू गुंडा गरदी तहरा से हमर बा ए सुनाए तने अरजी। ई लड़की के ओकरा बाद से लड़का के बा कि चलिले त रोड होला जाम ए गोरी, डर लोग करे प्रणाम ए गोरी, आ बदमसिए से बा हमार नाम ए गोरी, बदमसिए से बा हमार नाम ए गोरी। तू कोइल छोड़ द ए बाबू गुंडा गरदी तारा से हमर बा ए सुनाए तने अरजी। आ चलिले त रोड होला जाम ए गोरी, आ डर लोग करे प्रणाम ए गोरी, आ बदमसिए से बा हमर नाम ए गोरी। तही रहला मुखड़ा आप सबके सुनवनी है। अब अंतरा सुनाया जा रहल बनी। अंतरा में पहले लड़की के बा कि कहतानी अरबू तू घर बसाला, अलफुआ गिरे करब ना क्रिया आज खाल। ई लड़की के फिर लड़का के बा। एकरा बाद से सुनी कैसे लड़का कहता है। छोड़बो ना हम कोइल बदमाशी, नइखे हमारा डर चाहे जेल होई फांसी। ई लड़का के रहल। तो फिर लड़के के बा ओकरा बाद से उतरा में कि प्यार से चली ना काम ए गोरी, प्यार से चली ना काम ए गोरी, आ बदमसिए से बा हमार नाम ए गोरी, बदमसिए से बा हमार नाम ए गोरी। तही रहला अंतरा। तो देखी कोनो भी गाना बा तो हम पाना में लिख के लगा देनी जे कौन पार्ट लड़का के बा कौन लड़की के बा, बस गा के आप सबके सुना देनी है। आ पाना में लिख के लगा देम, जहाँ लड़की के लिखेम तहाँ लड़की के आप सब गा लेम, जहाँ लड़किया के लिखेम तहाँ लड़किया गा लेम। ई रहला रंगदारी गाना। और लास्ट अंतरा खातिर उहे कलाकार हमरे संपर्क कर सकता जे ई गाना के गावे चाहता। हम लास्ट अंतरा ऐसे ना दिली कि मान ली जेकरा बुझाई उहे गा दी और पता ना चली एगो गाना के कितना लोग गवले बा, तो उनका पे स्ट्राइक ऊ मरियन, उनका पे स्ट्राइक ऊ मरियन। और सबसे बढ़िया बा हम वही आदमी के गाना देम जे गावे चाहता ई गाना, और एके आदमी के केवल ई गाना हम दे सकत नहीं, दू आदमी के हम गाना नहीं दे सकत। ऐसे लास्ट अंतरा हम ना लिख के डालनी। तो जे भी कलाकार अगर गावे चाहता ई गाना तो लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतनी कि भैया हमरा ई नंबर माने हमरा ई गाना चाहिए, तो हम व्हाट्सएप के माध्यम से लिख के भेज देम। और पर्सनली में जे गाना लिखावे चाहता तो पर्सनली में भी गाना ब्रांड हम लिखेनी और पैसा लागेला पर्सनली में गाना लिखावे खातिर। और रह गई बात कि नया धुन पर कंपोज कइल, तो ये नया धुन रहा और नया कंपोज कैले बनी ये गाना के नया धुन पर भी हम गाना लिखेनी। बस आप सबके प्यार आशीर्वाद के हमरा दरकार बा। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। हाँ एगो और ही बात बा, नया म्यूजिक जे बनवावे चाहता तो नया म्यूजिक बनवावे खातिर भी हमरा संपर्क कर सकतनी, और गाना रिकॉर्डिंग भी करावे खातिर आप सब हमरा से संपर्क कर सकतनी। हमारे स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। तो चलिए फिर से कहतनी चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती जी।